लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो। यार चैनल को सब्सक्राइब नहीं करते, आप वीडियो देख लेते हो, श्राप लगेगा मेरा श्राप। चैनल को सब्सक्राइब करो अभी, इसी वक्त, नहीं तो पक्का गर्लफ्रेंड नहीं पटेगी, सिंगल मरोगे तुम, सिंगल। और चलो इसी के साथ शुरुआत करते हैं आज की हमारी वीडियो। आप सुन रहे हैं GM म्यूजिक भोजपुरी का शानदार प्रस्तुति। सुनो तनी ध्यान लगा के गावे नीखे सारी चलीसा, मंगरू चाचा के बच्चा गावे ले बहुते अच्छा। बसली सरदा इनका मत में नाम बा भोजपुरी जगत में। 10 साल पीछे से आवो, कथा पे हमारा ध्यान लगावो। कथा के बदली आगे दिशा, सुनत रहा के सारी चालीसा। आप सुन रहे हैं GM म्यूजिक भोजपुरी का शानदार प्रस्तुति। रोहन गरीबू मंगरू काका बेच के चना लिट्टी चोखा पोसत रोहन बाल बच्चा। कथा के भइल अब शुरुआत, कहतानी असली बात। धीरे धीरे कटल समैया, एगो बेटा बनल गवैया। बाटे न लगे एको पाई, कह कैसे केसट गवाई। बबुआ के ना करब निराश, जब तक ले ही रही सास। रुपया के तो धैलस निशा, सुनत रह के सारी चालीसा। रुपया पैसा कर्जा लेके गवले गाना सुपर टॉप, कतने के सच भइल फ्लॉप। मन में दुख भइल भारी, चिंता मेनू पड़ल खेसारी। गाना गाई की कर्जा भरी, नइखे बुझात का हम करी। पैसा मोए डूब गइल, सपना सोचल टूट गइल। सोचले मन में एगो बात, मेहनत करब दिनों रात। गाइब गाना खींचब रिक्शा, सुनत रह खेसारी चालीसा। आप सुन रहे हैं GM म्यूजिक भोजपुरी का शानदार प्रस्तुति। कुछ दिन एने ओने धवले, किस्मत के अपना जमवले। फिर से एगो के सट गवले, भाग के पासा गईले जीत के सट भइल सुपर हिट। बन गईले ई सुपर गायक, मन में सपना बनती नायक। गायक से मन बा बनती नायक, तबे जाके होती लायक। रुपया पैसा जमन कमैले, फिल्म एगो शूटिंग करैले। साजन चले ससुराल के खिस्सा, सुनत रह के सारी चालीसा। जीरो से भइले हीरो हो, ले लिहले पे जीरो हो। हिट मशीन नाम भइल, दुख से होई गईले उबार। खुश में जिए लगल परिवार, बहुत नष्ट कष्ट भइल, तब जाके स्पष्ट भइल। असही देखावा लो कलकारी, जान करलो गारागारी। पप्पू परदेसी दीपक दुलरुआ कहे जिंदगी हई धुआं। गेहूं के साथ